विभीषण वीर हनुमंता। सत्य गिनिया माय, सत्य गिनिया माय संगवारी, भक्त विभीषण वीर हनुमंता। सत्य गिनिया माय। छूट जागे माया के, छूट जागे माया के बाजार रे, कर मन चंगा, तन मन डुबकी लगावो, नैया ल पार लगावो। चल दीदी जुर मिल के गावो जी मानस गंगा, तन मन डुबकी लगावो, नैया ल पार लगावो। दो दिन के जिनगानी मा भैया, करत है दिनमान, करत है दिनमान संगवारी। दो दिन के जिनगानी मा भैया, करत है दिनमान, करत है दिनमान संगवारी। राम के नाम म मन लगा के, राम के भजन गान, राम के भजन गान संगवारी। राम के भजन गान, राम के भजन गान संगवारी। दुनिया के माया के, दुनिया के माया के बाजार रे, कर मन चंगा, तन मन डुबकी लगावो, नैया ल पार लगावो। चल दीदी जुर मिल के गावो जी मानस गंगा, तन मन डुबकी लगावो। ओ, तन मन डुबकी लगावो, नैया ल पार लगावो, तन मन डुबकी लगावो, नैया ल पार लगावो। बोल सियापति रामचंद्र की जय। बोले करो नो कम से कम। बोल सियापति रामचंद्र की। गोस्वामी तुलसीदास जी नीचे लिखिस दाई कि ममता रत सन ज्ञान कहानी, अति लोभी सन बिरति बखानी, अउ क्रोधई सम कामी ही हरि कथा ऊसर बीज बयफल जाता। चौथा नंबर में किहिस दाई कि ममता में पड़े हुए मनुष्य से कभू ज्ञान के कथा मत कहू किहिस। ममता होथे का दाई? ममता के अर्थ होथे मोह, मोह के तात्पर्य होथे जान के अनजान बनना। मोह के अर्थ का होथे? जान के अनजान बनना। जइसे कि दुनिया में सबला पता हे दाई कि दुनिया से हमन ला एक दिन ऊपर जाना हे। सबला पता हे बेटा बहू काम नइ दे, हमन ला एक एक झन ऊपर जाना हे कि जान के अनजान बनना ही कथे, तेकर बाद भी प्राण के प्रति मोह सबले संसार में रथे दाई। जइसे कि शराब के बोतल में साफ साफ लिखाय रथे दाई कि एला पीहू जी त स्वास्थ्य के लिए हानिकारक हे, तभो ले पीथे नहीं पढ़ के। गुटखा म साफ साफ लिखाय रथे दाई, अउ फोटो घलो दे रथे। खाहू ना त अइसने वाला मुंह कैंसर होही के, तेकर बावजूद खाथे, इही ल कथे मोह। जान के अनजान बनना, कुछ चीज ला स्वीकार नहीं करना, इही ल कथे मोह दाई। अउ सबसे ज्यादा ये संसार में प्राण के प्रति मोह रिहिस दाई सब झन ला। जइसे जइसे सियाना अवस्था आत जाथे ना, तइसे तइसे अपन प्राण के मोह बढ़त जाथे दाई। बेंदरा, साइंटिस्ट मन का करिस, कई झन ला लगथे नहीं हो, महतारी मन सबसे ज्यादा प्राण के प्रति मोह नहीं रहय, लइका मन के प्रति ज्यादा रथे कि। त उही ला साबित करे बर साइंटिस्ट का करे दाई, बेंदरा के पीला ल देखो, बेंदरा के पीला छाती म दिन भर चटके रथे अपन महतारी के। ओला दतका पानी म बोर दिस दाई। फेर पानी दतका दूर आइस ना, त अपन लइका ल एमे बइठा लिस, अतका दूर पानी आइस, त अपन लइका ल यहा दे म बइठा लिस। साइंटिस्ट मन घलो सोचे लगे कि अपन लइका च ल बचाही, तइसे लागथे कि। अउ जब अतका दूर पानी आइस ना दाई, लइका ल जुजरुंग ले पटक दिस, अपन ऊपर के भाग गे दाई। सबसे ज्यादा संसार में अपन प्राण के प्रति मोह रथे दाई। अब अइसे त नहीं हे दाई, राम आइस, रावण आइस, कृष्ण कंस आइस, तब पुण्यात्मा मन रुक गे उहाँ, पापी मन चल दिस। काबर? कोनो रिहिस ना कोनो रहे भई, आही सबके पारी, एक दिन आही सबके पारी। कोनो रिहिस ना कोनो रहे भई, आही सबके पारी, एक दिन आही सबके पारी। काल कोनो ला छोड़े नाही, राजा रंक भिखारी, चोला माटी के रे। एकर का भरोसा चोला माटी के रे, एकर का भरोसा चोला माटी के रे। द्रोणा जइसे गुरु चले गे, कर्ण जइसे दानी संगी, कर्ण जइसे दानी। द्रोणा जइसे गुरु चले गे, कर्ण जइसे दानी रे संगी, कर्ण जइसे दानी। बाली जइसे वीर चले गे, रावण कस अभिमानी, चोला माटी के रे। एकर का भरोसा चोला माटी के रे, एकर का भरोसा चोला माटी के रे। हमर पूर्वज मन के देन हे दाई ये गाना। ये गाना नो हे भाई, ये सच्चाई हे, जेला गाना में पिरोय गे हे ना, कि द्रोणा जइसे गुरु आगे, सब आगे, लेकिन सबला दुनिया से जाना पड़िस। भगवान असन जब अवतार लिस दाई, तहू ले दुनिया से जाना पड़िस, त हमन अपन प्राण के प्रति मोह काबर करथन दाई? अब मोह के अर्थ बताया ना, एक बात अउ बता देथंव, जेकर कथा म ध्यान नइ रहे ना, तिही ल मोह व्यापथे। ठीक हे, काबर? एक बार त्रेता जुग माही, शंभु गए कुंभज ऋषि पाही, अउ संग सती जग जननी भवानी, पूजे ऋषि अखिलेश्वर जानी। अइसने कथा मन में सुने होहू दाई कि माता पार्वती अउ माता सती ल कई बार कथा सुनाय के कोशिश करिस, लेकिन माता पार्वती अउ सती हमेशा उंघा बइठ गे दाई। जाने, तेला गोस्वामी तुलसीदास जी यहाँ वर्णन करे कि एक बार त्रेता जुग माही, त्रेता युग के बात हे दाई, जब भगवान राम कहाँ भटकत रथे? जंगल में भटकत रथे। काबर? माता सीता के उही टाइम हरण होय रथे वो, त वो विरह में, दुख में भटकत रथे दाई। कोन हरो गा मंच के पीछे में चिल्लाथो ते अब्बड़? तुही मन बोल लो एकर बइठ के आके। आप मन ला भले नइ सुनाथे, मोर कान में अब्बड़ जोर से आवाज आथे, काय बोलना रथे तब भुला जाबे ना। भगवान राम माता सीता के जब हरण होय रथे दाई, देख कथा सुनना काबर चाहिए तेला भी बता, तो कथा सुने से का होथे, कथा नहीं सुने से का होथे। मैं नहीं कहा नीच कथा सुना तो सुनो के। कुंभज ऋषि के आश्रम से माता सती अउ भगवान शंकर जब राम कथा सुन के आत रथे दाई, भगवान कुंभज ऋषि के आश्रम से, अउ जब रास्ता में आत रथे ना, तब भगवान ला जब सीता माता जब खोजत देखथे नी, तब मन में सोचथे, का सोचथे दाई? देखत हस हमर घर पति देव ला, भगवान शंकर ला। हमन जे कथा ला सुन के आथन, काकर? कुंभज ऋषि के आश्रम से जे राम कथा सुन के आथन, दे ते राम ला देख ले, वहा दे स्त्री के वियोग में तड़पत हे, तेकरे हमन कथा सुन के आथन, वहा देख ले। अब आप मन सोचहू दाई कि उही टाइम कइसे राम ह नर लीला करत हे, उही टाइम कइसे वो राम कथा सुन के आवत हे कि, है नी? राम जनम के कई हजार साल पहिली रामायण लिखे जा चुके हे दाई। यहू ल हमर संत मन सिद्ध करथे दाई, कइसे सिद्ध करथे? जब माता सबरी ल ओकर गुरु आशीर्वाद दिस न दाई, तोर द्वार में आही कि भगवान राम ह, ते टाइम भगवान मतंग मुनि जब स्वर्ग सिधारत रथे, त सबरी माता अब्बड़ रोए ल धर लेथे, "ओ, तोर जाए के बाद मोर जैसे भिल्ली जाति कोन अपनाही?" तब मतंग मुनि कथे कि ते मोर जीवन भर आदर सत्कार करेस, त मैं तोला आशीर्वाद देत हों, तोर भगवान तोर द्वार में एक दिन जरूर आही। लेकिन सबरी, जे राम के बात करत हों ना, तेकर पिताजी दशरथ जी महाराज के अभी लगिन नी धरा हे कथे। अभी लगिन धराही, तीन झन रानी आही ओकर, तेकर बाद ओकर विवाह होही अउ चौथा पर, हमन तो अभी के मन 100 साल जीथन, पहिली के मन कई हजार साल जिए। ओकर जब बुढ़त काल आही, चौथा पन आही, तब मन में ग्लानि होही, ग्लानि होही, तेकर बाद पुत्र मन के पुत्र कामेष्टि यज्ञ होही, चार पुत्र होही दाई, अउ चारों जब बड़े बाढ़ के जब बिहाव होही, बनवास होही, त अतका दिन ले प्रतीक्षा कर सकबे सबरी कथे? हाव कर लूं कथे। भगवान शंकर के लाख समझाए पर भी माता सती नी माने दाई, अउ माता सीता के रूप धारण करके भगवान राम जे जंगल में भटकत रथे ना, त आगू में जाके खड़े हो जाथे। भगवान राम देखथे, वो कथे, "आप माता सती ह वन में कहाँ विचरण करत, कहाँ घूमत हो भई आप? का इज्जत रही के बताव दाई।" एक तो पति के बात नी मानिस, दूसरा मोह में पड़िस, जान के अनजान। का माता सती नी जानत रहिस वो कि वो नर लीला करत भगवान? जान के अनजान बनथे, तिही ल मोह कथे। राम रावण के जब युद्ध होइस दाई, कथा ओकर सेती कथों, जब माता पार्वती भी अमर कथा सुनाइस त ऊँघात बइठ गे दाई। इही मन ल मोह व्याप्त हे। अगर माता सती कुंभज ऋषि के आश्रम में अगर राम कथा ध्यान से सुनतिस ना दाई, त ओला मोह नी होतिस हे। वो जानतिस कि भगवान एकर नर लीला करत हे, अउ नर लीला करत करत वो स्त्री के वियोग में भटकत हे। ओकरे सेती कथे कि कथा ल ध्यान से सुने करो। कथा ल जे मन नी सुने ना, ते मन रंग रंग के अपने मन में बात बनात रथे, अइसे होगे राम हा, त माता सीता अइसे होगे। कभी सुने हो कथा ला? जे मन कथा सुने नहीं ना, ते टीका टिप्पणी करे के भी कोई अधिकार नहीं। पहिली कथा ल पूरा जान लो कथों मैं ओकरे से। कथा सुने के लिए मन में प्रेम होना जरूरी हे। राम रावण के जब युद्ध होइस, त गरुड़ जी महाराज ला घलो मोह होइस कि जे सब के बंधन ला छुड़ाथे, सब ला भव बंधन से पार करथे, ते मामूली से नागपाश के बंधन से मैं छुड़ावत हूँ। का गरुड़ जी महाराज नी जानत रहिस दाई? मोह में पड़िस, सत्संग के सहारा लिस, तेकर बाद में कहेंव ना, आखिर सत्संग के सहारा लिस नी। भगवान स्वयं किहिस माता सबरी ला कि प्रथम भगति संतन कर संगा और दूसरी रति मम कथा प्रसंगा सबरी। मोर कथा प्रसंग ला प्रेम से ही सुनना ही हे, अउ जे कथा प्रसंग ला सुन लिस ना दाई ध्यान से, ओला कभी मोह नी व्यापे। काबर? बिनु सत्संग न हरि कथा, तिहि बिन मोह न भाग, अउ मोह गए बिनु राम पद होई न दृढ़ अनुराग। जे मन सत्य के संग करथे, सत्संग करथे, तेला कभी मोह नी व्यापे। मैं कहेंव ना, जे मन कथा सुन रहिस, जे मन कथा पता हे दाई, ओमन कभी भटके नहीं। आजकल काबर अब्बड़ धर्म परिवर्तन होथे, कथा नी सुने तेकर सेती होथे दाई, है ना? आज इतना भटकत काबर हे आदमी, सिर्फ कथा नी सुने तेकर से। The Kerala story कोन कोन देखे रहे? मूवी हरे, नी देखे रहो कोई? देखहू कभी ओला। आजकल के नौजवान युवक मन ला देखना ही चाहिए। ओमे जवान लड़की कथे दाई, बिगड़े के बाद अपन घर में आथे त कथे, "काश पिताजी पहिली ले हमर देवी देवता के बारे में बताय रहते त हमन नी भटके रहतेन," कथे। काबर बताही वो? 30 साल के जवान लइका ल थोड़ी दाई ददा बताही वो। आहा बड़ बड़ मोबाइल धर धर के किंजरा, सब झन जान सकथे मोबाइल में खोल के, जब दुनिया भर के चीज देख सकथे। कथा अइसे सुनो, जे मन ला बदले, अपन जीवन ला बदले। जइसे चावल ला घर में धान ला कुटवा के लानथो, थोड़ा थोड़ा कोंड़हा रथे चो। फूनथो, निमारथो, तेकर बाद धो, तीन पानी धोथो, तेकर बाद चावल ला रांधथो। काबर नी रांधो कोंड़हा सुद्धा? खाहू तो खाहू ना, तो खवा जाही कोंड़हा घलो, लेकिन नी खाओ ना। धान के सार चाहिए कोन ला? चावल ला चाहिए। उसने प्रकार से कथा के सार आजकल के आदमी मन ला काबर नी चाहिए? अब जब मैं मंच में बइठों ना, त खतरनाक भीड़ रहिस हे। अब हमन तो हा हा बक बक कर नी सकन, नी सुने कोई। आप मन ला खाना में भी सार चाहिए, दाल में भी सार चाहिए, सब्जी घलो पूरा साइड साइड ला निमार के सार ला रांधथो, गोभी घलो डेटका ल फेंक के गोभी ला रांधथो ना, है नी? निमार नुमरी सब चीज। सार हर चीज के चाहिए, त कथा म सार काबर नी चाहिए? कथा म हर आदमी ला हंसी मजाक काबर चाहिए? कथा कोई हंसे के चीज नो हरे दाई, कथा हमेशा गंभीर होए के चीज हरे कि रियल में कथाकार बोलत हे वो सही हरे कि नो हरे। लेकिन हमन ला कभी कभी जब पहुंचबे ना, जे जगह रामायण होत रथे, जब पहुंचथन हमन गाड़ी में, तुमन ला बैठना हे भाई, एकदम नचवाना कुदाना हे। ओकर बाद कथस, काला तुमन दोष देत हो, तो कथा कहिबे नहीं करिस यार, काय का बोलत रही, तुमन सुनना भी चाहत हो ना। भीड़ कितना रहिस हे बताओ, मैं आहूँ, कथा सुनना ही नहीं चाहे कोई। हो सकथे मैं हंसी मजाक करते हूँ, तड़क भड़क गाना गात, जे आदमी मन कथे ना, क्या सुंदर संगीत हे, तुमन ला लगथे कि अच्छा वही कर्णप्रिय संगीत उही मन हरे जो भड़र भड़र बाजथे। संगीत के नाम ओला दे गे हमर संगीतकार मन, जो कर्णप्रिय लगे, जो सुकून दे। साइंटिस्ट मन भी कही चुके हे दाई, जे कर्णप्रिय संगीत रथे ना, वो सुने से बड़े बड़े बीमारी से उबर सकथे संगीत से। जाने, भड़र भड़र सुनबे त कोई ला अटैक आ जाथे डीजे सुन के, तब कहीं सुन के ये होथे। ओकरे से सार ला सुनो कथे। कई झन मन तो कथा म आते साठ कहे ल धर लेथे, अच्छा नहीं है भैया, ठिकाना नहीं है। कथा कोई मजा ले के चीज नो हरे, जो ठिकाना रहा चाहे मत, जज करे के चीज नो, आनंद ले के चीज हरे कथा। ओकरे सेती किहिस दाई कि ममता रत सन ज्ञान कहानी। ममता मोह में पड़े इंसान से कभू ज्ञान के कथा मत कहू किहिस, कभी नहीं समझे। वही प्रकार से पांचवा नंबर में किहिस दाई कि अति लोभी सन बिरति बखानी, अत्यंत लोभ में पड़े न लक्ष्मण, ओला कभी वैराग्य के वर्णन मत कराबे किहिस, वर्णन करबे ही मत तो समझबे ही नहीं करे किहिस। अइसे काबर किहिस दाई? आओ ओला जाने के प्रयास करबो एक भजन के पश्चात। बोल सियापति रामचंद्र की जय। भरत प्रिय रामचंद्र शंकर हरिओम।